आप सबके नमस्ते बा। क्वेश्चन बानी जा आज खेसारी भैया के हैदराबाद पटन चेरू में प्रोग्राम होके वाला बा, स्टेज शो होके वाला बा। रुआ वीडियो में हमारा बनल रही रुआ हम दिखाओ तनी कि आज हैदराबाद एयरपोर्ट पर तुरंते आधा एक घंटा पहले खेसारी भैया पहुंचल बनी और कितना मतलब लोग में जुनून बाटे वहां के रिसीव करे खातिर कोई गो गाड़ी आइल बड़ी सब आ देखी। और हमारा साथे रुआ लोग के बनल रहे, कोई चैनल के सब्सक्राइब कर लिया, सब्सक्राइब नहीं के लिए एजा भोजपुरी के बेटा भोजपुरी के बात भोजपुरी में करी। और रुआ लोग को अब दिखावत नहीं हम छोटा सा क्लिप जौन खेसारी भैया के भाई साहब हैदराबाद एयरपोर्ट पे एकदम लोग बेचैन रहे। अरे रुको ना मजा